आइयै, गार्ड ने मिगी सनाया कि, कुसै ने सनाया कि लकड़ी जेह्ड़ी ऐ, इक त्रोडियां ग्रांऽ ऐ। बिल्कुल, त्रोडियां। उत्थूं बढोई ऐ। उत्थै में पटवारी गी भेजे दा हा। ठीक ऐ। क्योंकि असें इन्फॉर्मेशन उ'ऐ होई ऐ। ठीक ऐ। कि मतलब कि रातीं कुसै ने लकड़ी बड्ढी ऐ। और ओह्दा पता लग्गा कि ओह् लकड़ी जेह्ड़ी ऐ, फारेस्ट आह्ले ते पुलिस लेइयै ते जब्त करी बैठी ऐ ओह् लकड़ी। मुंदे दा जेह्ड़ी बढोई दी ऐ? मुंदे दा कोई सर, मेरे कोल कोई जेल्लै धोड़ी जेह्ड़ी परसों जब्त होई ऐ, कुत्थों होई? ओह्दा कोई मेरे नालेज निं ऐ परसों सर। रातीं दी थुआढ़े मेरे नालेज कोई निं ऐ मतलब सर। थुआढ़ा आखना कि सिर्फ त्रै ग्रां? त्रै ग्रां न, असें परमिशन दित्ती त्र'ऊं ग्राएं दी, इक मांदरियां, जी। इक नोट जगीर ते इक घ्यूर। अच्छा, इं'दे त्र'ऊं च बी जेह्ड़ा खाली मदर ट्री नेईं बड्ढी सकदे हैन, बाकी आह्लें जां सारें दी परमिशन ऐ इं'दे? नेईं, जि'नें जि'नें एप्लीकेशनां दित्ती दियां न सानूं। अच्छा। मतलब जो बी एप्लीकेशन आई, असें दिक्खेआ कोई बंदा मालकी ओह्दी जमीन है जां नेईं ऐ। ठीक। अगर ओह् उसी फाल करदा ऐ, अच्छा। ते उसी असें जिन्नियां बी एप्लीकेशन आइयां, उं'दी सारी परमिशन दित्ती। ठीक। एह्दी कोई नंबरिंग होई दी ऐ बूह्टें दी? बिल्कुल, बिल्कुल। किन्ने कोई बूह्टे न, कोई आइडिया? एह्दा सर, हून एह् चीजां जेह्ड़ियां न गार्ड कोल न, क्योंकि गार्ड और साढ़ा पटवारी, अच्छा। केह् करदे न कि पैह्लें एप्लीकेशन दिंदा बंदा, ठीक। ओह् दिंदा कु'नें दी कोल, फारेस्ट आह्लें दी, कि मेरी एप्लीकेशन जेह्ड़ी एक्सेप्ट करो। ठीक ऐ। ओह्दी सारी फाइल आंदी ऐ उं'दे कोला, फारेस्ट डिपार्टमेंट कोला। ठीक। फारेस्ट डिपार्टमेंट दे कोल ओह् फाइल आइयां, साढ़े कोल 126 फाइल आई ही। ठीक। जेह्ड़ी फारेस्ट आह्लें सानूं भेजियां। ओह्दे बाद पटवारी ने ओह्दी तहकीकात कीती कि एह् लोक इं'दे मतलब कि फाल करदे न जां नेईं करदे। ओह्दे बाद फाल करने दे बाद फिर पटवारी और जेह्ड़ा फारेस्ट एह् जेह्ड़े डिपार्टमेंट साढ़े त्रै ग्रां जगदीश ऐ। अच्छा। जिस बेल्लै परमिशन होई, उस बेल्लै जगदीश गै कल्ला पटवारी ही त्रौनें ग्राएं बिच। अच्छा, ते ओल्लै ते ओल्लै त्रौनें ग्राएं बिच जगदीश गै पटवारी ही। लेकिन अज्ज दी डेट बिच इक शबीर पटवारी ऐ, जेह्ड़ा कि नमां गै जागत आया, ओह् दफ्तर अटैच ही। अच्छा। ते उसी हून चार्ज। ते इसलै केह् हून परमिशन इं'दी पिच्छें एक्सटेंड होई ही, किन्ने दिन तक होई ही? इसलै चला दी ऐ परमिशन इं'दी, खत्म होई गेदी? ओह्दा सर फारेस्ट आह्ले पता होना, असें जेह्ड़ियां न फरवरी दी, मतलब कि लास्ट बिच फरवरी असें परमिशनां देई दित्तियां हियां। अच्छा। हां जी, ओह् चला दी। बड्ढने दी परमिशन? ओह् सर उ'नें फारेस्ट आह्ले दिंदे न, ओह् फारेस्ट दा कम्म ऐ। साढ़ा खाल्ली एह् ऐ कि बंदे दी रकबा मालकी ऐ जां नेईं ऐ। अच्छा, तुसें खाल्ली ओह्दी रिपोर्ट? ओह्दी देनी होंदी ऐ। ते जिसलै तुस जब्त जुब्त करदे ओ, एह्दे च रेवन्यू दा रोल आंदा कोई? ओह्दे बिच तां आंदा ऐ कि अगर कोई बंदा नजायज बड्ढा दा ऐ, सानूं पता लग्गी जंदा कि एह् बंदा लकड़ी नजायज बड्ढा दा ऐ। क्योंकि अगर नजायज बढोआ दी, साढ़ा जित्थै नंबरिंग नेईं लग्गी दी, हून जित्थै जि'यां त्रोडियां आखा दे न, उत्थै साढ़ी कोई नंबरिंग नेईं लग्गी दी। ठीक। असें ते परमिशन उ'ऐ दित्ती ही। में उ'ऐ सना दा तुसें, साढ़े सोर्सेज दे स्हाब कन्नै जी। लगभग 1000 कोला उप्पर बूह्टा जेह्ड़ा बगैर नंबर दे बढोई गेदा ऐ। सर, जेह्ड़ी मेरे नालेज बिच, जी। जेह्ड़ा मी मतलब कि हून इन्फॉर्मेशन लैती ऐ, जी। ओह्दे सत्त बूह्टे आए न त्रोडियें बिच। सिर्फ सत्त? सत्त बूह्टे, जेह्ड़ी जेल्लै धोड़ी इन्फॉर्मेशन आवा दी में पटवारियें कोला, ठीक। उ'ऐ लै दा उं'दे कोला। अस बी आपे स्पाट उप्पर होई आए आं, जी, जी। फोटो बी लेई आए आं, वीडियो बी लेई आए आं, जी, दो चार जगह सानूं होर लोकें दस्सियां, उत्थै बी चले आं, जी, जी। जि'यां मुंद दा आवा दा। जी, जी। ते तुस अपने पटवारी कोला कुसलै तक पूरी एग्जैक्ट रिपोर्ट? पूरी लै दे सर, पटवारी बल्ले दे में इस फील्ड बिच भेजे दे न। अच्छा। सवेरे दे इक पटवारी आई ऐ बापस, अच्छा। उ'न्नै रिपोर्ट दित्ती ऐ मिगी। अच्छा। कि सर मेरे त्रोडियें दी? त्रोडियें आह्ली जेह्ड़ी दित्ती ऐ, उ'नें आखेआ 16 बूह्टे इक बढोए दे न, अच्छा। और चार बूह्टे इक बढोए दे न। अच्छा, कौन? 20 बूह्टे दी ओह्दी। केह्ड़े पटवारी ने सनाई? एह् राकेश न। राकेश पटवारी। राकेश पटवारी, हां जी। आया, ने जगदीश होने दा निं कोई? जगदीश गेदा उत्थै गै इलाके बिच गै, उत्थै घ्यूर। अच्छा, घ्यूर। ओह् गेदा ऐ, में उसी बी आखेआ कि अगर एह् लीगल कुसै ने बड्ढे दा ऐ। मुंद कौन ऐ? मुंद सर, एह्दे कोल गेआ, मुड़े शबीर कोल गेआ। शबीर। त्रोडियां जेह्ड़े 16 बूह्टे जां चार बूह्टे जो दस्सा दे न, जी, जी। क्या ओह् स्टेट लैंड च ऐ जां मालकी च ऐ? नेईं सर, ओह् मालकी ऐ, एह्दे बिच हून गै लेकिन उं'दे कोल परमिशन निं ऐ। हून परमिशन असें निं दित्ती, क्योंकि ओह् त्रोडिया ग्रां जेह्ड़ा ओह्दे बिच आए दा गै निं ही। परमिशन च गै निं। जेह्ड़ी परमिशन हा त्रै ग्रां दी गै है। लेकिन जेह्ड़े बूह्टे बढोए दे न, ओह् बढोए दे मालकी च न। ओह् उ'ऐ जेह्ड़ी ऐ ना मालकी ऐ, ओह् मालकी ऐ। एह्दे च इक ते रिस्पांसिबिलिटी होंदी थुआढ़े पटवारी दी, जी। गार्ड दी किन्नी जिम्मेवारी? सर, एह् सारी जिम्मेवारी जेह्ड़ी ऐ फारेस्ट आह्लें दी होंदी ऐ। अच्छा। साढ़ा, क्योंकि अस जेह्ड़ी नंबरिंग लान्ने आं, साढ़ा पटवारी जंदा गार्ड, दो धड़े पटवारी आखदा एह् नंबर एह्दा मालकी ऐ। अच्छा। एह्दे बिच दिक्खी लैओ भाई किन्ने बूह्टे न, नंबर लांदा। अगर ओह्दे बाहर बढोंदे, पैह्ला कम्म अगर ओह्दे कोला, अगर ओह्दे बाद कोई नंबरिंग दे बगैर बूह्टा बढोंदा, क्योंकि ओह् जेल्लै खैर बढोइयै जंदा, जेह्ड़ा बूह्टा बढोंदा ऐ, उसी बकायदा उस नंबर दे ट्री दी नंबर लगदा ऐ। अच्छा। नंबर लग्गने बाद बिच जिन्ने ओह्दे ओह् बनदे न, पीस बनदे न। अच्छा। हर इक पीस दे उप्पर उस नंबर दा सेम नंबर लखोंदा। नंबर लखोंदा ऐ। अगर ओह् लकड़ी लोक बड्ढियै लेआ दे न, केह्ड़ी भला, जेह्दे पर नंबर नेईं लग्गा दा, ओह्दी जिम्मेवारी सर तुस दस्सो कोह्दी ऐ फिर? सर, क्या इं'दे पर सख्त कार्रवाई होग जेह्ड़े होनी चाहिदी। इ'नें ते असें FIR लानी ऐ सर। अच्छा। असें इं'दे पर जिन्ने मतलब कि अगर बढोई दी ऐ, एह्दे पर बकायदा असें FIR लागी। सर, जेह्ड़े इत्थै ग्रां दे लोकें न, उ'नें एलिगेशन लाया कि रेवेन्यू डिपार्टमेंट और पुलिस डिपार्टमेंट दी मिलीभगत दे कन्नै इत्थै इलीगल दी बड़ी बूह्टे दी कटाई होई ऐ। सर, दिक्खो, आखने कोई जो मर्जी आखै, साढ़े डिपार्टमेंट मतलब कि बिल्कुल साफ सुथरा ऐ। इस दे बिच कोई साढ़े डिपार्टमेंट दा रूल ओह् निं ऐ भी रोल ऐ भी। ठीक ऐ? ठीक। साढ़े डिपार्टमेंट दा कोई बंदा इक साबत करी देऐ कि एह् डिपार्टमेंट जेह्ड़ा मिलियै उं'दे कन्नै चला दा ऐ। अगर जि'यां हून एह् बूह्टे बढोआ दे न, अगर कुसै दी इन्वाल्वमेंट आंदी ऐ, क्या तुस बीइंग ए नायब तहसीलदार कार्रवाई करगे? बिल्कुल कार्रवाई करनी सर ओह्दे पर, चाहे ओह् मेरा पटवारी हो, चाहे गरदौर होग। ठीक। जी। सर, ओह्दे जेह्ड़े कटाई जित्थै होआ दी, जित्थै परमिशन ऐ, क्या एह् पंचायत दी निगरानी बिच होआ दी ऐ जां कि? नेईं सर, एह्दे बिच निगरानी दिक्खो सिर्फ फारेस्ट दी ऐ, फारेस्ट और रेवेन्यू दी। अगर मतलब कि कोई फारेस्ट आह्ले बूह्टा कोई औंदा उं'दे कोल इ'यां बढोइयै, पैह्ले नंबर ते उ'नें दस्सना ऐ कि एह् बूह्टा जेह्ड़ा बगैर नंबर दा आया ऐ, फिर उस दे बाद ओह् सानूं लेई जान। चैक पोस्टां ते होंदियां ना रेवेन्यू कोल। ठीक ऐ नी? ओह्दे बिच ते पुलिस ने और फारेस्ट ने दिक्खना ऐ। पंच सरपंच दा कोई लैना देना नेईं। एह्दे बिच सर उं'दा बचैरें दा केह् रोल ऐ? उ'नेंगी केह् पता कुत्थूं बढोआ दा, कुत्थूं परमिशन दित्ती दी, कुत्थूं नेईं दित्ती दी ऐ अभी। हां, अगर कोई पंच सरपंच उं'दे कन्नै इन्वाल्व ऐ, ओह् असेंगी कोई बंदा दस्सै भाई एह् बी कन्नै मिले दे न, अस उं'दे पर बी एक्शन लैगे। सुनने एह् बी आया परमिशन केईं लोकें कुसै होर जगह दी ते कटाई होर। नेईं, एह् निं ऐ सर। अगर कटाई दिक्खो, जेह्ड़ी असें ग्राएं त्रों दी दित्ती दी ऐ, जि'यां जनाब आखै न मुंध दी, असें मुंध दी दित्ती निं अभी। अगर कोई बंदा पाया गेआ मुंध बिच, ते अस ओह्दे खलाफ सख्त कार्रवाई करगे। अच्छा सर, इक गल्ल दस्सो, जि'यां तुस आखा दे कि असें जेह्ड़ी एह् अपना बूह्टे कट्टने दी दित्ती परमिशन, जी। ते तुहानू इन्ना निं कोई आइडिया कि है किन्ने बूह्टे? सर, एह्दी पता केह् होंदा? दिक्खो, 126 फाइल ऐ। हां जी। ठीक ऐ ना? एह् 126 फाइल जेह्ड़ी साढ़ी फारेस्ट ने साढ़े कोल भेजी, गार्ड और साढ़े पटवारी ने नंबरिंग लोआई, ओह् फाइलां अस मुड़ियै जेह्ड़ियां सबमिट कुसी करी दिन्ने? फारेस्ट आह्लें दी गै। ओह्दी जेह्ड़ी नंबरिंग जेह्ड़ी, ओह् सारी जेह्ड़ी ऐ उं'दे कोल डाटा होंदा एह्दा। उ'नें रेवेन्यू डिपार्टमेंट कोल? साढ़े कोल असें खाल्ली पास करियै फाइल भेजनी, अगर पास होने आह्ली होऐ ते। ते सर, अगर कल गी कोई बंदा इलीगल तरीके कन्नै बूह्टे बड्ढा दा जां ज्यादा बड्ढी ओड़े, ते तुस उसी वेरीफाई कि'यां करगे? ओह्दे सर नंबरिंग लगदी ना पैह्लें। सर, थुआढ़े कोल रिकार्ड ही नहीं है। नेईं, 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 नेईं। दिक्खो ना सर, इक मिंट वास्तै, अगर इक जिमींदार, ओह् जिमींदार साढ़े कोला परमिशन लैंदा अपने खेतर बिच, ओह्दे नंबर न बूह्टे न 20। जी। असें 20 नंबर दी बूह्टे दी परमिशन उत्थै लाई दी ऐ। जी। ओह्दे बाद असें कोई आखदा, "महाराज, नेईं, इ'न्नै 25 बूह्टे बढ़ाए न।" हां जी। 25 बूह्टे बढ़ाए न, पंज बूह्टे न इलीगल बढ़ाए न। जी। ओह् अस जाह्गे मौके पर दिखगे, अगर उ'नें बद्ध बढ़ाए दे होङन, दिक्खो, ओह्दे बिच उ'नें कोई बी बूह्टा निं छोड़े दा, क्योंकि ओह्दा लपेट जेह्ड़ा हा, ओह् फारेस्ट आह्लें दिक्खना हा। सर, 126 बंदे न, तुसें आखेआ जि'नें परमिशन दित्ती दी ऐ, विदाउट डॉक्यूमेंट तुस कि'यां वेरीफाई करगे कि इसी 20 बूह्टे दित्ती, इसी 50 दित्ती, इसी नेईं, ओह् फाइलां बनी दियां ना ओह्दियां, ओह् फाइलां जेह्ड़ियां उं'दे कोल, फारेस्ट आह्लें कोल जमा निं। फारेस्ट आह्लें गी तुसें स्पाट पर बुलाना पौंदा। फारेस्ट आह्लें गी दिक्खो, फाइलां उ'नेंगी दित्तियां, जिसलै उ'नें जाना ही ऐ, उ'नें जाइयै उ'ऐ केह्ड़ी फाइल लेई जाना मौके दे उप्पर। उत्थै जाइयै उ'नें दिक्खना कि एह्कड़ा नंबर ट्री ऐ, जेह्ड़ा एह्कड़ा नंबर ट्री ऐ, इस्सै नंबरै बिच ऐ, क्योंकि पटवारी और फारेस्ट आह्लें कट्ठे मिलियै नंबरिंग लोआई दी ऐ। Thank you sir. अज्ज केह्ड़ी जगह, केह्ड़ी लोकेशन पर गे तुस? में अपनी पटवार साहब कोल गेआ। अच्छा, उत्थै किन्ने बूह्टे बढोए दे न? मिगी मौके पर ते कोई निं लब्भा ऐ। मतलब, केह्ड़ी पटवार गेदे हे अज्ज? नांऽ लेई। पटवार मांदरेआ पटवार। ते केह्ड़ा केह्ड़ा ग्रां पेआ सर? ग्रां पे मेरे कोल अट्ठ। गराठल, जख, गुसान, फिर पेआ नौर जगीर, मैरा, मांदरेआ। तुस एह् सारे एरिया जेह्ड़ा अज्ज कवर करियै उत्थै इक बूह्टा बी निं बढोए दा लब्भेआ तुसें? नेईं, मिगी मतलब बगैर परमिशन तो मिगी हां, उ'ऐ मतलब बगैर परमिशन आह्ला गै। हां, मिगी निं लब्भा। तुं'दे स्हाब कन्नै बिल्कुल स्हेई ऐ। नेईं, स्हाब कन्नै स्हेई निं, में अकार्डिंग टू my situation. नेईं, नेईं, ओह् आक्खा ना, हां, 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 मिगी निं। नांऽ केह् जनाब दा? मेरा नांऽ साबर। जी? साबर, साबर। हां। आखिरकार बड़ी बचाइयै जंगलै दे असें ओह् बूह्टे, खैर दे बूह्टे जेह्ड़े प्रतिबंधित न सरकार द्वारा, ते इस एरिये बिच जेह्दी परमिशन निं ऐ, ओह् बूह्टे तुसेंगी दस्सन लगे आं कि एह् बूह्टे जेह्ड़े बढोए दे न। ते फारेस्ट डिपार्टमेंट दी मिली भगत दे बगैर एह् संभव निं ऐ। ते लगभग घट्ट तो घट्ट बी 4-5 किलोमीटर जंगल दे अंदर आइयै असें एह् कोशश कीती ते तुसें जेह्ड़ा बूह्टा दस्सेआ, ओह्दे बिच असें एह् बी दस्सी दित्ता कि ओह्दे बिच कोई नंबर निं लग्गे दा। बाय रूल जिसलै इक बूह्टा कोई खैर दा बढोंदा ते ओह्दे कन्नै इक नंबर बी लगदा ऐ, मगर इत्थै ओह् चीज दिक्खने निं लब्भा दी ऐ। एह् दूआ बूह्टा बिल्कुल थुआढ़े सामनै खैर दा बिल्कुल ताज़ा बढोए दा ऐ ते बिल्कुल ताज़ा बढोए दा। ते एह्दे उप्पर नंबर दी गल्ल कीती जा, जि'यां कि नायब तसीलदार ने सानूं दस्सेआ कि बूह्टे पर नंबर लग्गे दा होंदा, उस्सै बूह्टे गी कट्टने दी परमिशन होंदी। ते त्रोडियां ग्रांऽ पौंदा एह्, मैह्रा मांदरे तसील दे अंदर। ते इक बूह्टा में तुसें पैह्लें दस्सेआ, दूआ एह्, ते लगातार एह् त्रीया बूह्टा बिल्कुल ताज़ा बूह्टा ऐ। ते इस जगह पर तुस दिक्खी सकदे ओ, चारों साइड जंगल ऐ ते लक्खां रपेऽ दा बूह्टा ऐ जेह्ड़े एह् इक पर्यावरण गी नुकसान ते है गै, मगर फारेस्ट डिपार्टमेंट दी इत्थै अस चोर बजारी बी आखगे। लगातार जेह्ड़ा एह् पेड़ तुसें इक होर दस्सी ते ताज़ा पेड़ बढोए दा एह् बिल्कुल, एह् बी खैर दा पेड़, प्रतिबंधित वृक्ष, जेह्दे उप्पर सरकार द्वारा बैन ऐ कि बगैर परमिशन दे कुसै बी जगह पर नेईं बढोग। ते में तुसेंगी दस्सी देआं कि इस खैर दे बूह्टे दी कीमत बड़ी ज़्यादा ऐ, ताइयों इ'नें बूह्टें दी जेह्ड़ी ऐ चोर बजारी ते तस्करी विभाग दे, प्रशासन दे आखदे कि पैरें तलूं जां सिरै उप्पर चढ़ियै जेह्ड़े एह् होआ दी ऐ। लगभग जेह्ड़ा एह् इक पूरा एरिया में तुसेंगी दस्सी देआं कि इत्थै एह् बूह्टे जेह्ड़े खैर दे बूह्टे न, एह् बड्ढे दे न। एह् मैह्रा मंदर तसील दा त्रोडियां ग्रांऽ ते चारों साइड जंगल ते तुसें लब्भा दा गै होग। ते लगभग बड़े गै 4-5 किलोमीटर असें अज्ज बच्चे असें आए किस चाल्ली, किस तरियै कि पर्दाफाश होना चाहिदा, जरूरी ऐ। इक ते प्रतिबंधत बूह्टा ते है ही ऐ, इक जेह्ड़ा पर्यावरण गी नुकसान, जिसलै अज्ज दे टैम उप्पर जेह्ड़ी आक्सीजन दी किल्लत, ते बूह्टे बिल्कुल जेह्ड़े हरे भरे बूह्टे जेह्ड़े बड्ढियै पैसे दे, एह् तुस फिर दस्सी देआं में कि चारों साइड जेह्ड़ा ऐ एह् जंगल ऐ, ते जंगलै बिच बूह्टे जेह्ड़े न, ताज़े तरीन बूह्टे जेह्ड़े बड्ढियै सुट्टे दे न। मगर प्रशासन दे पैरें तलै, ते प्रशासन ने जां आपूं अक्खां बंद कीती दी, जां ते इन्ना गल्ल ते है कि एह् मिली भगत दे बगैर निं होई सकदा। क्योंकि अगर एड्डे बड्डे जंगल बिच्चों इक बूह्टा बी लैना होऐ ते बड़ी दूर, में आखेआ 4-5 किलोमीटर उप्पर सड़क ऐ, उद्धर दा जाने दी लोऽ लग्गी जंदी ऐ। क्योंकि असें बी साह् चढ़ा कि अस लगातार चला दे हे कि हां भाई, ओह् जगह कुत्थै ऐ। ते साढ़े सोर्स दे द्वारा असें ओह् जगह आखिरकार लब्भी गै लेई ऐ। दिक्खने आं, होर बी बूह्टे इत्थै बड़े सारे बढोए दे होने, कोशिश करगे, ओह् बी तुसें दसगे। इक ऐसी जगह पर हून अस पुज्जे कि अस तुस दस्सियै, एह् दिक्खी सकदे तुस कि लगातार खैर जेह्ड़ी ऐ, निक्के बूह्टे होन, भाएं बड्डे बूह्टे होन, ताज़े तरीन बूह्टे जेह्ड़े सारे इत्थै बड्ढियै लगातार जंगली इलाका ऐ। साढ़ी कोशिश ऐ कि अज्ज जेह्ड़ा एह् चोर बजारी दा पर्दाफाश फारेस्ट डिपार्टमेंट दी मिली भगत कन्नै जां विभाग दे कुसै बी डिपार्टमेंट दी मिली भगत कन्नै अज्ज इसी असें बिल्कुल शरेआम करना ऐ, दस्सना ऐ, भामें जिन्ना मर्जी सानूं होर जंगल बिच पैदल चलना पौग। एह् दिक्खी सकदे तुस, लगातार बूह्टे दी जेह्ड़ी बढाइयां होई दियां न। एह् बूह्टे इस जंगल बिच्चों लैने बी होङन ढोइयै बड़ी मुश्कल ऐ, बड़े भार बूह्टे होंदे, निक्के निक्के टोटे करी लैते होने, मगर इन्ना किश करने दे बावजूद बी अगर फारेस्ट डिपार्टमेंट आह्लें गी पता निं लग्गेआ ते में ते आखना कि उ'नें घर गै बैठना चाहिदा। इन्ने गौरमैंट जेह्ड़ी ऐ इन्नी तनखावां देआ दी ऐ इ'नेंगी। एह् दिक्खी सकदे ओ, जेह्ड़ा में बड़ा बारी बोलना होन्ना कि अन्नी पेई दी कुत्ती चट्टा दी, अज्ज ते बिल्कुल सामनै गै लब्भा दा कि सच्चें गै इत्थै अन्नी पेई दी ते कुत्ती चट्टा दी ऐ। एह् करोड़ां रपेऽ दे बूह्टे जेह्ड़े, लक्खां रपेऽ दे निं आखगे अस, करोड़ां रपेऽ दे बूह्टे बगैर परमिशन जे, जेह्दे पर इक दा बी नंबर जेह्ड़ा नेईं लग्गे दा, क्योंकि गल्ल कीती जा डिपार्टमेंट दे नियम दे अनुसार जेह्ड़े बूह्टे उ'नेंगी नंबर होंदा लग्गे दा, ओह्दे बाद कुतै इं'दी बूह्टें दी कटाई होंदी। बड़ी गै मतलब रिक्वायरमेंट होंदी इ'नें बूह्टे गी कटाई करने दी, बड़ी गै परमिशनां चाहिदी होंदियां। मगर जानी बुज्झियै मूक दर्शक बनी गेदे न, क्योंकि बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपैया। लगभग में आखां कि इसलै तक असें तुसेंगी 20-25 बूह्टे जेह्ड़े दस्सी ओड़े न। ते इक सोआल ऐसा बी ऐ कि इन्ने जंगलें बिच्चों रस्ता तक निं ऐ इ'नें जंगलें बिच्च, ते किस चाल्ली जेह्ड़े बूह्टे कटाई करियै उ'नें लेते होने न, मगर क्योंकि कीमत बड़ी जादा ते कीमत खर्ची बी होनी ऐ ठेकेदारें मिलियै। फारेस्ट डिपार्टमेंट गी खरीदियै आखचै ते जां फिर किश बी कीता, मगर उ'नें इक पर्यावरण गी नुकसान ते पजाया पजाया, मगर सरकार दे कन्नै जेह्ड़ी गौरमैंट दी तनखाह् लैंदी ऐ, उस गौरमैंट कन्नै बी इ'नें इक गलत कम्म ऐ। अपनी सेवा गी देने ताईं इ'नें फारेस्ट डिपार्टमेंट आह्लें गी लाए दा ऐ। ते जित्थै कि साढ़ी गल्ल बी होई ही रेवन्यू डिपार्टमेंट कन्नै बी, हां भाई, उत्थै साढ़े इस स्हाब दा कोई केस निं आया, ते अस सिद्धा सरेआम एह् पर्दाफाश करा दे आं कि भाई दिक्खी लैओ, एह् वीडियो दिक्खने दे बाद होई सकदा थोह्ड़ी बहुती हलचल होऐ कि इक अद्धी गड्डी पकड़ो हून बी, क्योंकि इक अद्धी गड्डी पकड़ना जरूरी ऐ। इक अद्धी गड्डी पकड़ने ने आपे लग्गी जंदा डिपार्टमेंट किश हलचल करा दा। निक्के निक्के बूह्टे बी निं छड्डे दे हैन। इ'यां अगर कुतै जंगल बिच कोई बालन बी लेआ दा होऐ ना कोई माड़ा बंदा, ते फारेस्ट डिपार्टमेंट आह्ले दे कनून इन्ने तगड़े जागदे ना। मगर अज्ज मिगी लग्गा कि कोई नींदरै आह्ली टिक्कियां खाद्धी दियां होनियां उ'नें, कि उ'नेंगी पता निं लग्गेआ कि तुं'दे जंगलै बिच होआ दा केह् ऐ। लगातार पिछले अस तुसें दस्सी देचै कि 1-1.5 घैंटे दे, 2 घैंटे दे जंगलै च फिरा दे हे, बस इस्सै चीज दी तलाश बिच। हालांकि असें जंगल दी जानकारी निं ऐ, सिर्फ साढ़े सोर्सें सनाया कि हां भाई इत्थै ऐसा वैसा होए दा ऐ, मगर सानूं यकीन नेहा हा कि इन्नी बड्डी तदाद बिच इ'नें बूह्टें दे अवैध तरीके कन्नै बड्ढियै बेचारें गी। ते आखदे न कि इं'दे बिच जेह्ड़े वृक्ष होंदे न, इं'दे बिच जान होंदी, ते में ते इ'नें जीव हत्या गै आखगा, क्योंकि एह् जीव हत्या बगैर परमिशन दे हरे भरे पेड़ न। एह् दिक्खी सकदे तुस, लगातार तुसेंगी दस्सा दे, मगर एह्दे पर जवाबदारी कौन देग? कुसै ने निं देनी ऐ, क्योंकि थोह्ड़ा थोह्ड़ा माल अगर सारें चक्खे दा होग ते मिगी निं लगदा कि कोई एह्दे पर एक्शन बी होग। पैसें दा जायका ते सोआद बी मेरे ख्याल तों कोई बक्खरा होंदा कि इ'नें बूह्टें पर बी तरस निं आया कि जेह्ड़े एल्लै खबरें बिच बी आया कि भाई आक्सीजन दी किल्लत ऐ, आक्सीजन दिंदे न सानूं, साढ़े कोल लैंदे कुछ निं। जंगल ते न, होई सकदा शैह्रें बिच लोकें घर बूह्टे लाए दे होंदे ते हां भाई उसी पानी शानी देना पौंदा, इ'नें पानी बी रब्ब दिंदा ऐ। लगातार बूह्टे तुस दिक्खी सकदे, एह् दिक्खो, तौबा, अति गै करी ओड़ी दी ऐ, छोड़े दा कोई बूह्टा निं। दिक्खी सकदे ओ, एह् दिक्खो, एह् किस्म दे साढ़े, में अपने आप चलाना कि अज्ज असें बड़ा बड्डा ऑपरेशन कीता ऐ। लोकें भाएं होई सकदा कि भाई कोई खास खबर निं ऐ, मगर साढ़े ताईं बड़ी खास खबर ऐ, क्योंकि एह् बेचारे बूह्टे ते असें जंगल बिच घरेटां खाई खाइयै आपूं इद्धर तक पुज्जे आं। चारों साइड जंगल ऐ, एह् दिक्खो बूह्टे दी। लगातार बूह्टे पर बूह्टे बढोए दे न। हाली डिपार्टमेंट साढ़ा बड़ी ईमानदारी कन्नै सना करदे न कि भाई साढ़े नज़रें बिच है निं ऐ कि हां भाई इत्थै किश होए दा, इत्थै बूह्टे बी बढोए दे न। ते में आखेआ नज़र आह्ली फिर ऐनक लोआई गै लैनी चाहिदी इ'नें। इं'दी लग्गा नज़रां थोह्ड़ियां कमजोर होई दियां न। अपने दर्शकें गी दस्सी देआं कि एह् दिक्खो, एह् लक्कड़ी दे ढेर लग्गे जेह्ड़े इ'नें अवैध तरीके नै बड्ढियै रक्खे। किसै पर नंबर निं ऐ, किसै पर नंबर निं ऐ, क्योंकि अगर ते एह् रातीं दा बपार ऐ, एह् रातीं गै इ'नें गैब करने होंदे न, दिनें सारे सामनै लेई सकदे हैन। मगर अस बी अगर इत्थै जंगलै फिरा दे आं ते इत्थै कोई हाली तक सानूं कोई फारेस्ट डिपार्टमेंट दा कोई बंदा लब्भेआ निं ऐ। कि कोई भी पेड़ काटा जाता है तो उसके ऊपर उसका नंबर लिखा जाता है ना, यहाँ पे कोई नंबर है और ना यहाँ पे आपको कुछ दिखाई दे रहा है। ये सब इलीगल तरीके से पेड़ों की कटाई की गई है। मिगी ते लग्गा अगर इं'दी बस चलै ते पूरा जंगल खाई न। हत्थै बिच घरेटां लग्गी दियां न, मगर कोशिश जारी रौह्ग। जम्मू परिवर्तन दी एह् कोशिश होंदी ऐ कि सच्च गी उजागर कीता जा किसै बी कीमत उप्पर। हून ते लगदा कि जंगलै खैर रेही दी निं होनी ऐ, जिस स्हाब दे में लगातार कोले दे बूह्टे लब्भा दे न सानूं, सारे, सारे लग्गा सोती फंडी निकली गेदे न। कोई बेली बारस निं पुच्छने आह्ला। चलो, साढ़ा फर्ज ऐ खबर लाना, दस्सना। मगर डिपार्टमैंट दी बेशर्मी दे घट्ट थोड़े न, इ'नें केह्ड़ा कोई फर्क पौना। पूरा जंगल गै सोती इ'नें कट्टी लेदा। क्योंकि जि'यां कि में पैह्लें सनाया कि आखदे कि अगर साढ़े पेड़ बिच जान होंदी ऐ ते जि'नें इ'नें कट्टेआ ते घट्ट तों घट्ट में ते आखना उं'दे 302 दा पर्चा लग्गना चाहिदा बगैर परमिशन दे। अगर ओह् एह् किश करदे न ते कुसै दी हत्या होई दी ऐ। में आखना इनडायरैक्टली में आखना कि एह् चीज हत्या ऐ ते दिक्खना कि कनून किन्ना गै सख्त रवैया एह्दे पर अपनांदा ऐ। लगातार अस तुसें खोले बूह्टे बड्ढे दे दस्सा दे आं। एह् हालत होई चुकी दी ऐ साढ़े जंगलें दी। अद्धे केईं बारी अग्ग लग्गे फकोई जंदे ते अद्धे दे इं'दे बली चढ़ी जंदे न एडमिनिस्ट्रेशन दे ते अपने विभाग दी चोर उचक्की दे। जि'यां कि तुसें दिक्खेआ कि लगातार 3-4 घैंटे दी मैह्नत दे बाद असें ओह् जगह तुप्पी जित्थै खैर बढोई। करोड़ां रपेऽ दा बपार बूह्टे दा, ओह् बी इस बेल्लै जिसलै आक्सीजन ताईं लोक तरसा दे न। दो कारण अस इस खबर दे दसगे कि इक ते जेह्ड़ा इसलै कोरोना महामारी दे तैह्त उप्पर इसलै बूह्टे दी जेह्ड़ी ऐ इक आक्सीजन दी सख्त जरूरत ऐ, ते दूआ जेह्ड़ा एह् फारैस्ट डिपार्टमैंट ऐ, एह् सुत्ते दा कुत्थै ऐ? इस्सै डिपार्टमैंट बिच्चों अगर कोई चार लकड़ियां कोई गरीब बंदा घर लेआ दा होग ते इ'नें पक्का पुच्छियै कोई चार कनून ओह्दे पर दस्सने गै दस्सने न। ते असें पैह्लें नायब तसीलदार कन्नै बी गल्ल कीती ते उ'नें आखेआ कि साढ़े जेह्ड़ी गल्लै बिच्च गल्ल हाली तक आई निं ऐ कि इस चाल्ली दे इत्थै बूह्टे बढोए दे न। ते में तुसेंगी दस्सी देआं कि असें अपने शरीर झरीटा तक लाई लेइयां, जंगलें बिच्च फिरी फिरियै असें अपना लहू बगाई लेआ, मगर साढ़ी कोशश जरूर रौह्ग कि पर्यावरण गी ते बचाना गै बचाना ऐ, मगर इं'दी पोल बी जरूर खोह्लनी ऐ। जेह्ड़े फारैस्ट डिपार्टमैंट बिच जो बी लग्गे दा ऐ, जिं'दी घर जाओ ते बड्डे कोलू बड्डी गड्डियां लग्गी दियां। अगर तनखाह् दी गल्ल कीती जा उं'दे बिच, ते मिगी लगदा कि जेह्ड़े इक बेसिक तनखाह् कन्नै परिवार गै चलदा होना। एड्डी एड्डी कोठियां, एड्डी एड्डी गड्डियां, मगर पुच्छने आह्ला कोई निं ऐ। पुच्छने आह्ला बिल्कुल कोई निं ऐ। इस गल्लै गी में बार बार दर्हाना होन्ना कि पुच्छने आह्ला कोई निं ऐ। एह् इक सोआली नशान ऐ कि कोल्लै तक एह् किश होंदे रौह्ग। एह् साढ़े जेह्ड़े पर्यावरण, साढ़े जंगलें कन्नै एह् जेह्ड़ा दुराचार जेह्ड़ा होंदे रौह्ग फारैस्ट डिपार्टमैंट दी मिलीभगत कन्नै। में इं'दे जेह्ड़े अपने रैवन्यू डिपार्टमैंट गी बिच जरूर घसीटगा कि जित्थै पटवारियें दी ड्यूटी लग्गी दी ऐ, नायब तसीलदार, तसीलदार जो बी हैन, इं'दी इक किस्म दी इक अद्धदारी बनदी ऐ कि इं'दे बूह्टें दे बारे च जो बी ऐ कि पूरी जानकारी रक्खन। इ'नें आखेआ कि साढ़ी नज़र च 15-16 जेह्ड़े बूह्टे बढोए दे न, अस इद्धर दे कुसै ते कुसै बंदे ने तुं'दी गल्ल जरूर करागे।